असलामकुम नाज़रीन सिन टी वी न्यूज़ जे प्रोग्राम ब्यूरो टाइम सां गॾु आउं अज़हर गुल सरकी हाज़िर आहियां असांजो अॼोको प्रोग्राम जेको वरी ॿीहर ॿोडि जे बायताल जी ॻाल्हि कई पई वञे त सिंध में वरी ॿोडि वारी सूरताल पैदा थी वई आहे दरिया में पाणी पियो अचे पंजाब में बरसाती ॿोडि खां पोइ जेको हिंदुस्तान खां पाणी आयो बरसाति जो पाणी आयो उन पंजाब में पूरी तबाही मचाए छॾी उन खां सिंध में दाख़िल थी सिंध में दाख़िलु थियण खां पोइ उहो नुक़सानकार साबित उन पाणी जा केतिरा या हिन दरिया जे धूकर में जेके इरीगेशन डिपार्टमेंट पारां अजाया अॾियल जेके बंदि आहिनि उनखे इन करे था चऊं त उहे सिर्फ़ु ॾेखारिया बंदा आहिनि मज़बूती उहा नज़र अचे जंहिंसां माण्हुनि खे भरवसो ऐं भावर वेहे त उहे महफ़ूज़ आहिनि बंदनि जे करे सिर्फ़ु उहे ॾिसण जे हद ताईं आहिनि इरीगेशन साल जा ॿारहं महीना निंड पियो हूंदो आहे को अहिड़ो माहौल पैदा थींदो आहे त कुझु घणियूं आरस भञी उथंदो आहे वरी सुम्ही पवंदो आहे सूरत हाल कहिड़ी आहे पाणी केतिरो ख़तरनाक साबित थींदो हिन हाले सां हिन वक़्तु असां सां गॾु आहिनि ऐं इरिगेशन डिपार्टमेंट जा ए सी साहिबु अबासी साहिबु हुन सां ॻाल्हाईंदे मालूम करण जी कोशिशि कंदासीं त हीउ पाणी केतिरो ख़तरनाकु आहे ऐं केतिरो हानिकार साबित थींदो असल अबासी साहिबु सभ खां पहिरियां त तव्हां पंहिंजो पूरो नालो ऐं जेका तव्हांजी उहिदो आहे उन बाबति असांखे ॼाण ॾिजो तव्हां कहिड़े उहिदे ते आहियो नालो मोहम्मद इरसाकासी मां पी डी स्कार सखर आहे ड्यूरी जक्शन मुंहिंजे लाड़काणे आहे स्पेशल ड्यूटी में आयो आहियां हिते अॻे सुबी ॾींहुं रही चुको आहियां एमरजेंसी में मां घणो ॾिठो आहे बंदनि खे इन करे ऑफिसर असांखे मोकिलींदा आहिनि ड्यूटी लाइ आया ड्यूटी कयूं पिया भला महिरबानी करे इहो ॿुधायो त हाणे ॻाल्हि कई पई वञे त पंजाब खां पहुतलु पाणी सिंध में दाख़िल थी वियो आहे सिंध जे सिंधू दरिया में गुडू बेराज खां क्रास हानिकार साबित हिन महिल जेका पोज़ीशन असांखे अॼु जी आहे अॼु जा अंग अखर जेके आहिनि असांखे ॿ रस्ता आहिनि पाणी जा मथां पंजाब खे अचणा हिकिड़ो असांजो आहे इंडस रिवर पाणी तमामु घटि आहे ॿियो असांजो सोर्स आहे पंजाब जा जेके दरिया आहिनि जेके असांजा ट्रिमू खे मिलनि था ट्रिमू जो पाणी वरी पंजनि ते अचे थो पंजनि ते हिकु त ॿियो दरिया बि मिले थो हिन महिल जेके गिज आहिनि उहे तमामु नॉर्मल आहिनि ऐं को बि असां वटि का ख़तरे जी ॻाल्हि कोन्हे हिन महिल न ख़तिरो आहे न कोई को अहिड़ो गिज वधिया आहिनि बाक़ी जेको पंजाब में पाणी डिस्ट्रीब्यूट थी वियो आहे डाइवर्ट कयो आहे हुननि स्ट्रक्चर बचाइण लाइ हुननि पाणी डाइवर्ट कयो आहे बंदि भॻानि में बि उहो पाणी किथां न, न। किथां को दाख़िलु थिए असांजे दरिया में बाक़ी हिन महिल जेका सिटुएशन आहे का, का ख़तरे जी न आहे न ख़तरनाक जी ॻाल्हि आहे असां वटि असांजा बंदि मज़बूत आहिनि असांजा डिज़ाइन थियल आहिनि बंदि ॿारहां लख डिस्चार्ज ते हे त असांजी हाणे कुल थियासीं अढाई लख डिस्चार्ज अढाई लख काॾे ॿारहां लख काॾे काई बि अहिड़ी ख़तरे जी ॻाल्हि कोन्हे न कोई ख़तरो आहे हितां माण्हू दुआ घुरनि था पाणी अचे त कचो ॿुॾे माण्हुनि जी ज़मूनियूं आबाद थियनि बाक़ी बंदनि जे हवाले सां काई बि अहिड़ी जेकॾहिं पाणी ख़तरनाक नाहे काई अहिड़ी ख़तरे जी ॻाल्हि न आहे त सिंध हुकूमत या तव्हांजे एरिगेशन डिपार्टमेंट एमरजेंसी छो लागू कई पोइ एमरजेंसी इन करे लागू कई वई आहे त इहो पाणी हिन महिल पंजाब में अवेलेबल आहे उहो मां तव्हांखे वरी बि रिपीट कयां त ॿ सोर्स थी विया आहिनि जा हिकिड़ो दरिया जे थ्रू अचे थो हिकिड़ो अचे थो पाणी जेको हुननि बंदि में बि उहो पाणी किथो बरसाती पाणी आहे किथो उनखे प्रेशर हुजे हिकिड़ो हिकिड़ो उनजो

इन हिसाब सां असां टाइम ते कुझु नथा करे सघूं प्रीकाशन मेयर वठिणा आहिनि फ्लड आहे अॻे में बि असांजा नुक़सान थियल आहिनि उन जे करे असांखे इहे मुकमल इंतज़ामात करिणा आहिनि सी एम साहिब जा स्ट्रक्शन आहिनि सेक्रेटरी साहिब जा नेते आहिनि सभु अचनि था ऑफिसर अचनि था तव्हां पाण साम्हूं ॾिसो था बंदनि ते घुमो हिन महिल मुकमल इंतज़ामात आहिनि छहनि खां सतनि अठनि लखनि ताईं पाणी अचे त बि असां लाइ कोई प्रॉब्लम न आहे बासी साहिबु तव्हां चओ था त ॿारहं लख डिस्चार्ज करण जी कैपेसिटी हिन बंदनि में आहे

फ्लड वाटर जेको आहे न उहो तमामु रेयर केस में बंदर सां लॻो आहे अदरवाईज़ सॼो ड्राए पई आहे सॼी सुकल आहे किथे पाणी माना <im bacteria> ही मौजूदा जेको पाणी अचे पियो इहो नुक़सानकार न आहे इन सां अञा फ़ाइदो आहे कचे जूं बिल्कुलु इहे पाणी को बि नुक़सानु कोन्हे जेकॾहिं ॿ लख चारि लख वधे थो त कचो जो कचो माना शराबु थींदो असांजे बंदनि लाइ को प्रॉब्लम न आहे इनशा इंतज़ाम त मुकमल बाक़ाइदे वेठा आहियूं तव्हांजे साम्हूं ॿिया बि ऑफिसर वेठा आहिनि लेफ्ट हुजे राइट हुजे सेक्रेटरी साहिबु करे थो अवल साहिबु मुख़्तलिफ़ झूपड़ियूं ठहियलु आहिनि हिकु माण्हू वेठो आहे सटिको आहे ॻाल्हि इहा त असांजो पंहिंजो तरीक़ेकार आहे

जेको असांखे फ्री में मशीनरी ॾिए जेको ॾींदो पंहिंजा पैसा वठंदो असां हायर कई आहे जेके असांजे मिकेनिकल जी मशीनरी आहे साम्हूं स्केटर बीठो आहे असांजे मकेनिकल जो आहे उहो असां चऊं था डोज़र असांजे मिकेनिकल जो आहे बाक़ी जेके असांजा ट्रेक्टर आहिनि ॿिया वेंदा वेंदो तव्हांखे मशीनरी मिलंदी पेसनि जो त हाणे मूंखे अंदाज़ो कोन्हे इहो त वरी मां पोइ ॿुधाए सघां थो तव्हांखे ॿिए टाइम ते वरी को प्रोग्राम ॾींदो त मां तव्हांखे

इहे आसरा इहे ई आथतूं हज़ार ॾह में बि हुइयूं पर टोड़ी जे टुटण खां मुनी सिंध ॿुॾी वई इहे एरिगेशन वारनि जी हक़ीक़त ते केतिरियूं बदिलनि अलाह ख़ैरु करे दफ़े केतिरो ख़ैर सां ई पाणी पास थिए थो हीअ असां हिन वक़्तु मौजूदु ओल्ड टोड़ी जिते हिन वक़्तु समूरे जो समूरो जेको इरिगेशन डिपार्टमेंट आहे उहे बि समूरा आला अख़्तियारनि खे अची हिते पहुचनि था उन्हनि खे बावर कराइण जी कोशिशि कनि था त एरिगेशन डिपार्टमेंट पारां कमु हले पियो ऐं ॿी जेका कई पई वञे त कचे जा माण्हू अंदरो कचे जे जा इलाइक़नि में वॉर्निंग ॾियण जे बावजूदि नथा निकिरनि पर कचे जे माण्हुनि जो इहो बि चवणु त उहे कहिड़े आसिरे ते निकिरनि गुज़िरियल ॿ हज़ार ॾह वारी बोड में निकिरी करे बि उहे दरबदर थिया हुआ शायदि एरिगेशन वारनि सबक सिखियो आहे या न सिखियो आहे पर हू चवनि था हज़ार ॾह जी बोड मां ॾाढो सबक सिखियो आहे हुननि ख़बर आहे हुननि सॼी ज़िंदगी दरिया जे पेट में गुज़ारी आहे

जी सहुलियत न आहे काई बि सहुलियत न आहे अॻु में बि कई ॿ हज़ार ॾह जहिड़ो सैलाब रकाडी सैलाब हो काफ़ी अर्सनि खां रिकाडी सैलाब हुओ त उनमां बि हिते का सहुलियत न आहे हर माण्हू परेशानु हुयो का इमदाद पूरे पाकिस्तान में मिलियो पियो जाॾे काॾे त हिन टाइम बि गुज़रियो ॿारहं वारे साल बि पाणी आयो बि इहा ई परेशानी बारिशनि जो पाणी हुयो त हिन दफ़े बि इहो सिर्फ़ु आसरा

पंहिंजी पाण खे क्लीअर कयूं हलिया वेंदा कंहिं रहवासी इलाइक़ेवासी सां ॻाल्हि नथा कराइनि न न बिल्कुलु अॻे में न हुयो हे तकरीबन अॼु पंजो छहों ॾिहाड़ो आहे सी एम साहिबु ॾहीं तारीख़ हिकिड़ो ॾींहुं अॻु में कमु शुरू थियो आहे त जंहिं ॾींहुं ऑफिसर को वॾो ईंदो आहे त कमु स्पीड सां हूंदो आहे

उनखां पोइ मां कोटड़ी बेराज ते एक्सीन रहियो आहियां हाणे हिते एक्सीन बी एस फीडर आहियां कश्मोर में जीअं त सैलाब जी जेका सूरत आलो तालुका आहे त पाणी पंजाब जो जेको अचे पियो उहो पहिरियों हुई फोरकास्ट त छह खां सत लख थींदो पर हींअर जेको पंजननि जा गैजेट्स मिलिया आहिनि उन मां अंदाज़ो थिए थो त पाणी चारि खां पंज लख जे विच में ईंदो गुडू बेराज ते छो जो हुते पाणी घणो डिस्पर्शन थी वियो आहे पंजाब में हुन जा लासिस वधी विया आहिनि ऐं असांजी तयारियूं इनशाल सुठियूं आहिनि बंदनि सां ॿ हज़ार यारहं में नओं टोड़ी बंदि ठहियो आहे टे मील जितां ब्रिचिस पिया हुआ ॿ हज़ार ॾह में ऐं बंदि मज़बूत आहिनि हिते सैकेंड डिफेंस लाइन बि आहे टोड़ी ऐं ओल्ड टोड़ी त तो फ्लड फाइटिंग हले थी मोस्ट वलरेबल पॉइंट असांजी ओल्ड टोड़ी बंदि आहे जिते स्टोन सां फ्लड फाइटिंग हले पई ऐं इनशा पाणी सेफली हितां पास थी वेंदो अहिड़ी का घबराइण जी ॻाल्हि कोन्हे का हिन बचा बंदि के ते केतिरा अहिड़ा हंध आहिनि जिते स्टड ठाहिणु खपनि स्टड जी हिकु पॉइंट आहे रिवर अटैक आहे उहो ओल्ड टोड़ी बंदि ते आहे माइल वन बाय फाइव खां वठी वन बाय फोर ताईं इहो हिकु मील जेको आहे हिन में रिवर अटैक करे थी उते स्टट शार्ट स्टट ठाहिया अथऊं ऐं हुननि ते रिकूपमेंट हले थी उते डंपिंग बि हले स्टोन एपरान बि उते मेंटेन कयूं था सूरत हाल उते बि स्टेबल आहे स्टोन स्टॉक बि अवेलेबल आहे टॉप ते फर्दर सप्लाए बि कंटीन्यू अचे थी स्टोन जी कचे जा केतिरा हेठि अचण जो इन डिस्चार्ज ते जेकॾहिं लख पाणी अचे थो कचो फुली इन थी कुझु ॻोठ मथे हूंदा जेके जेके माण्हू ॿ हज़ार ॾह जी लेवल खां मथे रखिया आहिनि उहे ॻोठ न ॿुधंदा बाक़ी पंजाह खां सठि परसेंट ॻोठ जेके आहे पाणी में अची वेंदा माण्हू कचे जा पंहिंजा इलाइक़ा पंहिंजा ॻोठ छॾण लाइ तयारु न आहिनि कहिड़ो सबबु आहे इन जो सबबु इहो आहे त माण्हुनि खे कचे जे माण्हुनि खे अंदाज़ो हूंदो आहे त ॿोडि केतिरी ईंदी ऐं उन हिसाब सां उन्हनि कचे में घर पंहिंजा मथे करे छॾिया आहिनि बाक़ी हुननि जो जेको हूंदो आहे असेट वधीक माल हूंदो आहे असांजी कुझु थी उन्हनि ॻोठाणनि जो चवण हो त हीअ जेका इरिगेशन वारा आहिनि सिर्फ़ु लकीर जा फ़क़ीर आहिनि हिननि खे ख़बर ई न आहे त क्यूसिक छा थींदो आहे असां ॼाणूं था त दरिया जो फ़ुकिरो दरिया जो पाणी ईंदड़ जेको आहे हुनजो केतिरे पाणी में केतिरो प्रेशर हूंदो आहे इरिगेशन वारनि खे ख़बर नाहे हिकु असांजे न निकिरण जो सबबु उहो आहे ॿियो सबबु इहो आहे त निकिरण खां पोइ पीड़ीअ में ऐं उनजी का सार कोन थी लहे दर पदर थी था वञनि इहो इशू इशू आहे बेसिकली पी डी एम वारनि जो जेको एरिया जा माण्हू उन सां कनि एरिया वर्किंग में अचनि था असांजी जेका एरिया वर्किंग आहे उहा बंदि लाइन सां आहे कचे सां असांजो वास्तो न आहे कचे हिसाब पंहिंजे हिसाब सां हणंदा आहिनि त केतिरो आयो केतिरी लेवल बीहंदी अंदरि हुननि निशानात हूंदा बाक़ी हुनखे क्यूसिक वग़ैरह जी ख़बर कोन हूंदी आहे उहो पंहिंजी लेवल जो अंदाज़ो कंदा तव्हांखे छा खे चइजे

उन्हनि खां बहितर एरीगेशन वारनि खां बहितर पाणी जी वीर खे ॼाणो था हुननि जो चवणु आहे त हीउ जेको पाणी आहे उन्हनि जे फ़सलनि जे, जे लाइ फ़ाइदेमंद आहे उन्हनि खे को ख़तरो कोन्हे जेकॾहिं ख़तरे वारी सूरत हाल थी बि सही त हीअ जेके पी डी एम ए वारा आहिनि सिर्फ़ु हुननि खे दिलासा ॾेई दर पदर कंदा आहिनि उनजे करे उहे पंहिंजे वथाणनि ते भला हिन वक़्तु टेंट सिटी समूरी जो समूरी वीरान नज़र अचे थी उते को बि माण्हू नज़र नथो अचे सिर्फ़ु टेंट ताईं पहुचणु या टेंट जो मया करे ॾियणु

उनखां अलावा तव्हां बंदनि ते विया हूंदा त असांजी रेस्क्यू पॉइंट्स बि आहिनि जेके अठ आहिनि असांजे ज़िले में उतां रेस्क्यू थी करे माण्हुनि खे असां हिते पहुचाईंदासीं अलाह जी महिरबानी सां हिन वक़्तु असां वटि हर शइ जी अवेलेबिलिटी आहे जीअं माण्हू निकिरंदा इनशा सिर्फ़ु टेंट नाहिनि बल्कि उन्हनि खे फुल फैसिलिटेट कयो वेंदो मेडिकल ट्रीटमेंट दवाऊं वग़ैरह सभु मौजूदु आहिनि एम्बुलेंस मौजूदु आहे इन केस ऑफ एमरजेंसी पाणी जी असां वटि सहूलियत आहे खाधे पीते जी असां हुननि खे सहुलियत ॾींदासीं प्लस असां हुननि खे माल वग़ैरह जे लाइ एनिमल्स जी बि टीम ते विहारींदासीं तंहिं करे इहो चवणु हालति आहे सिर्फ़ु असां टेंट्स आया आहिनि पर असां पाण हिन खे मॉनिटर करे रहिया आहियूं डिप्टी कमिशनर साहिबु हींअर डी जी साहिबु पाण विज़िट करे विया आहिनि डी जी पी डी ए में छो नथा अचनि

त हिते जेको पाणी अची रहियो आहे जा पाणी जेको पहुतो आहे इहो पाणी कतई ख़तरनाकु कोन्हे कचो बि पूरी तरह सां कोन बुरंदो इन पाणीअ सां कचे जूं ज़मीनूं आबाद ज़रूरु थींदियूं पर माण्हुनि खे हाञियो कोन रसंदो जंहिंजे करे कचे जा माण्हू निकिरण लाइ तयारु न आहिनि हीअ टेंट सिटीज़ समूरी जो समूरी उएं जो उहो खाली पई आहे हुनजो चवणु आहे त अॻुवाटि हिकिड़ा इंतज़ाम करे छॾिया अथसूं त ख़ुदा न ख़ासि त जेकॾहिं पाणी जो मिकदारु वधे बि अथो त इहे समूरा इन्ज़ाम थिया एरिगेशन खाते जे ऐलाननि ऐं भवायती बयाननि माण्हुनि जूं ॼणो मतियूं ई मुझाए छॾियूं आहिनि पंजाब खां ईंदड़ु पाणी एतिरो कोन्हे जेतिरो माण्हुनि खे ख़ामखाह जे ख़ौफ़ में मुबतला कयो वियो आहे पंजाब जो पोतल पाणी हिन महिल सूरत हाल अहिड़ी आहे उनजी कचे जा माण्हू उन मुतालिक़ चवनि था त आपाशी जे खाते वारा जेके अमलदार आहिनि उहे लकीर जा फ़क़ीर आहिनि उन्हनि खे पाणीअ बाबति का ॼाण ई कोन्हे सिर्फ़ु हू अंदाज़ा लॻाइनि था जंहिंजे करे उनजा अंदाज़ा हमेशह ग़लति साबित थिया आहिनि ऐं माण्हू मुसीबतुनि जे वर चढ़ी विया आहिनि ॿ हज़ार ॾह वारी महाबोध में बि उन्हनि जा अंदाज़ा समूरे जो समूरा ग़लति साबित थिया हिकु त हुननि जी ना आयल ऐं उन्हनि जे ग़लति अंदाज़नि माण्हुनि जी समूरी जो समूरी भींग करे छॾी उत्तर सिंध सॼी पाणीअ जे हेठि अची वई हेल साल आयल पाणी एतिरो कोन्हे जेतिरो हुननि माण्हुनि खे हिसाए ऐं ख़ौफ़ में, में मुबतला करे छॾियो कचे जे माण्हुनि जो इहो बि चवणु आहे त हेल साल जेको पाणी आयो आहे उनसां हुननि जे मुकमल तौर ते कचो पाणीअ हेठि ईंदो ई कोन इन पाणीअ सां हुननि खे फ़ाइदो आहे नुक़सानु कोन्हे ऐं हुननि जूं ज़मीनूं आबाद थींदियूं ऐं हुननि जा जेके ढंढूं ढोरा आहिनि उहे ई मस बरबा हिन सां कंहिं बि तरह सां हुनखे ख़तिरो कोन्हे जेकॾहिं ख़तिरे वारी सूरत हाल हुजे बि त हू हुकूमत या हिन अमलदारनि जे ऐलाननि ते पंहिंजा अजह कोन छॾींदा छो जो ॿ हज़ार ॾह वारी बोड में अजनि छॾण खां पोइ हुननि खे इनतिई तमामु या इनतहाई हद ताईं तकलीफ़ुनि जो मुंहुं ॾिसणो पियो हुयो दरबदरी जी ज़िंदगी थी हुई हुननि जी का सहायता न थी सघी हुई सिर्फ़ु ऐलान हुआ सिर्फ़ु फ़ोटू सेशन हुआ ऐं उन्हनि जी मदद जेका थियणु खपंदी उहा कोन थी सघी हुई ऐं उनखां अलावा हिननि माण्हुनि जो इहो बि चवणु आहे हुननि अमलदारनि कुझु बि न सिखियो ॿ हज़ार ॾह वारी बोड मां को हुननि सबक़ु हासिलु न कयो पर कचे जे माण्हुनि जो चवणु आहे त उन्हनि ॿ हज़ार ॾह वारी बोड में मां घणो कुझु सिखी वरितो आहे उनजे करे हुननि हिन महिल जेके कचे में सवें ॻोठ आहिनि उहे समूरे जो समूरा हुननि अहिड़नि मथां ई वारे हंधनि ते ठाहिया आहिनि त जीअं उन्हनि में घटि ॾह लख क्यूसेक ताणी पाणी हुननि टच नथो करे सघे उन्हनि लख क्यूसेक खां वधीक जेकॾहिं पाणी आयो त पोइ कंहिं हदि ताईं हुननि जे उन्हनि ॻोठनि में पाणी दाख़िलु थी वेंदो उनखां अलावा हुननि अजीब तरह सां उते हिकिड़ो पेहनि वारो ॻोठु बि जोड़े छॾिया आहिनि समूरे जे समूरा पेहनि ते उन्हनि जा घर उन्हनि जा माल जा वाड़ा ओताकूं समूरियूं समूरियूं केतिरनि ई पंजनि फुटनि जा छहनि फुटनि जी मथां ई ते काठियुनि जा हेठो मघा ॾेई करे पेहा ठाहिया विया आहिनि त जीअं के हंगामी हालतुनि में उहे पेहनि ते चढ़ी आराम सां पंहिंजी ज़िंदगी बचाए सघनि ऐं उनखां अलावा आपाशी खाते जी इहा बि हिकिड़ी वॾी नाहिली आहे छो जो गुडू खां बाद जेको ॿियो ख़तरनाक सूरत हाल आहे उहो हमेशह रिस्की सूरत हाल रहंदी आहे जा ख़ौफ़ वारी सूरत हा, सूरत हाल रहंदी आहे उहा गुडू बैराज वटां घटि ऐं जेके बचाव बंदि आहिनि उन खां वधीक रहंदी आहे के के बंदि जेके आ, कश्मोर कंदकोट बंदि आहे जंहिंखे के के बंदि सां नालो सॼो वेंदो आहे उनजो ख़ासि तौर ते जेकॾहिं ॾहें महिल खां वठी यारहें महिल वारो इहो जेको स्पेस आहे समूरे जो समूरो कमज़ोर नज़र अचे थो पर आपाशी खाते खे उन तरफ़ शायदि ध्यानु ई कोन थो वञे को, को पथरु कोन्हे उते का मज़बूती कोन्हे जेकॾहिं कंहिं बि सूरत में उहो पाणी जो वधाउ ईंदो साल जेको पाणी आयो इन खां वधीक जेकॾहिं पाणी ईंदो त के के बंदि जे निण ताणी अची पाणी पहुचंदो उहो बंदि भी सके तो ए उन का अलावा ओल्ड टोड़ी बंद जे को आए आ, उते हुन के स्टड ठाण क पदान जेते पानी एच हिट करे त उन जगहन के मजबूत करण खपे 2010 कापो 2011 को उन जो मरम्मती कम शुरू थयो जे को हेमल ताणी वो पूरो न थी सके वो कम तरह थे तो जॾहिं उन्हनि खे को आला अमलदार अचे थो त उहो उते, उते का चुरपुर नज़र अचे थी उनखां अलावा हिकिड़ी ॿी ॻाल्हि बि उते नज़र आई आहे त उते जेका मशीनरी बीठी आहे उहा कंहिं बि तरह सां एरिगेशन खाते जी कोन आहे जेके हुननि जा बैनिफिशरीज़ आहिनि उहे ठीकेदार जन खे उन्हनि मां तमामु घणा फ़ाइदा हासिलु थियनि था, था आबकाशी खाते वारनि मां ऐं उन्हनि जी मशीनरी काहे अची खणी अची उन बंधनि ते बीहारी वई आहे जी त जीअं ॾेखारे सघिजे आला अख़्तियारनि खे त उहा मशीनरी उते बीठल आहे उहा कमु कंदी आहे पर उहा मशीनरी सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु ॾेखार जे लाइ आहे उहा एरिगेशन खाते जी कंहिं बि तरह सां किराए ते हायर कर कयल मशीनरी कोन्हे उनखां अलावा ॿी हिकिड़ो जेको उते सूरताल नज़र आई आहे थोरे थोरे फ़ासिले ते नंढड़ियूं नंढियूं हिकिड़ी भूंगियूं छपरियूं ठाही वियूं आहिनि ऐं जंहिंमें हिकु हिकु माण्हू खे रखियो वियो आहे जंहिंजो सिर्फ़ु कमु इहो आहे त उतां ईंदड़ वेंदड़ माण्हूअ खे सलाम करीन ऐं आपाशी खाते जो जो ते ते जे अमलदारनि जो इहो चवणु आहे त हिते माण्हुनि रखण जो मक़सदु ई इहो आहे त जेकॾहिं ख़ुदा न ख़ासि ताको राति जे पार में पाणी मथे चढ़ी अचे थो उन्हनि खे इतलाउ करनि ऐं उते हर हिकु पॉइंट ते चारि खां पंज माण्हू डेली वेसिस ते ॼाणाया विया आहिनि जॾहिं त उते हिकिड़ो माण्हू ॾींहं जे पार में हुजे थो सिर्फ़ु सलाम करणु ख़ातिर ऐं माण्हुनि खे भावर कराइणु ख़ातिर त हिते एरिगेशन खाते पारां माण्हू रखिया विया आहिनि जेके उन्हनि खे आगाही ॾींदा कंहिं बि ख़तरनाक सूरत हाल पैदा थी वञण जी सूरत में पर उते हिकिड़ो माण्हू मौजूदु हुजे थो ऐं पंजनि माण्हुनि जी पेमेंट ॼाण आहे किरोड़े रुपिया उतां बि कमाइण जो उन्हनि जो इहा रवश जारी आहे ऐं उनखां अलावा के के बंदि जो जेको ॾहें मेल खां यारहें महिल ताणी कमज़ोर सूरत हाल सां गॾो गॾु उते को कमु थींदे नज़र कोन थो अचे जंहिंजे करे बि हिकिड़ी गणतीअ जहिड़ी सूरत हाल नज़र अचे थी जेकॾहिं आपाशी खातो इन सूरत हाल खे मुंहुं ॾियण जे लाइ वक़्त कदम खणे त शायदि अहिड़ो ख़ौफ़ वारी सूरत हाल पैदा ई कोन थिए ऐं उनखां अलावा सही अंग अखर कर जेकॾहिं माण्हुनि खे ॿुधाया वञनि या हिकिड़ो परफेक्ट अंदाज़ो कयो वञे त ई हेतिरो पाण अची सघे थो त शायदि माण्हुनि में ख़ौफ़ वारी सूरत हाल बि न सघे ऐं अहिड़ी सूरत हाल में माण्हुनि खे अजायो ख़ौफ़ में विझी करे उन्हनि जूं ॼण त वायूं अस्पताल कयूं वयूं आहिनि ऐं हिन महिल उते मुख़्तलिफ़ हंधनि ते पोतल के अमलदारा उत सि कचहर में मसरूफ आज उतरे आपाशी खाते के अमलदारवेन्यू खाते जहालदार नजर आया हंगामी हालत में एमरजेंसी नाफिस में उन उ डिपोर्ट किया ड्यूटू अदा कन पर जिनकी बुनियादी जिम्मेदारी है उन तद तमाम घट नजर अचे तो जमाम घी गणतिया जड़ी गए उनके कच्चे में गोठ आज उन्हें मान सही तरीक़े सां कंविंस नथो कयो वञे उनखे परफेक्ट सही इतलाउ नथो ॾिनो वञे सही आगाही नथी ॾिनी वञे त जीअं उहे माण्हू पंहिंजो सही अंदाज़ो लॻाए सघनि तंहिंजे करे कचे जे माण्हुनि खे के, कंहिं बि तरह सां भावर कोन्हे त उहे आपाशी खाते जे अमलदारनि सां उहा उन जी ॻाल्हि ते को एतबार कनि इन सूरताल खे ख़तमु करण जे लाइ हिकिड़ी तमामु ईमानदार टीम जोड़े आपाशी खाते जा जेके अरबे रुपिया बंधनि जी मद में ॼाणाए ख़र्च ॼाणाइनि था जिते कमु ज़ीरो हुजे थो ऐं खाइण वारा तमामु हीरा घणा हुजनि था इन खे ख़तमु करण जे लाइ हिकिड़ी ईमानदार टीम जोड़ी वञे त जीअं उन समूरे मामले खे जांचे सघे ऐं उते थियल कम बाबति सही रिपोर्ट आला अख़्तियारनि खे उमाणी वञे त जीअं उन बाबति सही फ़ैसिला थी सघनि ईंदड़ प्रोग्राम ताईं पंहिंजे मेज़बान अज़हर गुल सरकी खे ॾींदा इजाज़त अलाह हाफ़िज़